राम राम जी सारा ने। आज के दिन की शुरुआत होती है मेरे बच्चों के साथ। आरवी स्कूल से आ चुकी थी, कपड़े कर लिए थे उसने चेंज, और फिर शिवेन उठ के आ गया था नीचे। और उसकी तो भई वा आदत, अगर जिस पे बैठ के मेरी बेबी टीवी देखेगी, उस पे बैठ के मैं देखूँगा। भाई दो, शिवेन कर रहा है नमस्ते आप सबको, इन दोनों बहन भाई की ले लो आप नमस्ते। और दोनों बहन भाइयों में भाई खूब जम के लड़ाई माचण लाग जा है। शिवेन उसते फालतू धमकाओगा और आरवी उसते फालतू धमकाओगी। फिर यो अपनी बॉल ने बगा बगा खेल ले थोड़ी देर खातर। इसका मन मूड हो भाई, जब तो यो एकला ही खेल लिया करे, इसने किसी की ज़रूरत नहीं होती। इब जो एकला बॉल ने बगा बगा खेलण लग रहा है, किसे की चाहना नहीं इसने। इब इसकी बॉल जाओगी किते किते, फिर यो अपनी बेबे ने भी बताओगा, अक मेरी बॉल ने लेके आओ। थोड़ी देर खातर लगी रही दोनों भाण भाई के नुए, और इसकी बेबे लग रही भाई म्हारे घर में कूड़ा खंडाण। जब तक कि ये फेस्टिव सीजन नहीं जा लेगा, या तो भाई म्हारे घर में कदे ग्लिटर पेपर और कदे ग्लू, कदे कैंची और कदे कागज नुए खंडाए जाओगी। इसका कुछ नहीं समाणा, नए कलर चाहिएंगे, नए कागज चाहिएंगे, नए ग्लिटर चाहिएंगे। फिर भाई शिवेन अपनी बॉल ने फका के मार देगा दूर, और इब आरवी ने आके ने कहेगा, अक जा मेरी बॉल लेके आ। इसने समझाओगा, हैं, ऐ करके ने, अक जा मेरी बॉल लेके आ, पर या सुनेगी नहीं। भाई बोलता बेशक नहीं है, पर समझा सब कुछ दे कती। बोलण तो इब लग गया भाई, न तो माँ भी कह दे है, पापा भी कह देवे है, गा, घोड़ा, सब कुछ बोल दे है, पर इतनी क्लियरिटी से ना बोला ज्यूकर हम कहा करा। फिर भाई इसने अपनी किताब मिल गई, लग गया अपनी किताब में तोता दिखाण, अक देखो मेरा तोता। फिर इसकी बाण ने ले लिया था इसका तकिया, क्योंकि यो तकिया नीचे ले रखा है और उसके ऊपर लोट्या करे, यो इसने अपना नया खेल बना रखा है। इसकी बाण इसका तकिया खोसण लाग रही थी और यो इसके बुड़के बुड़के भरण लाग रहा था। तो भाई बाहर का मौसम हो रहा था सही, शाम ने सही हो जाए तो हवा हुआ चाल जाए जब। फिर मैंने यो बाहर छोड़ रखा था, पर भाई यो के बाहर छोड़ण का है, यो तो हर एक चीज़ से खेलण में रहे। कदे तो म्हारे हौद के ऊपर जाके खड़ा हो जाएगा, उसके ढक्कन ने खोल देगा, कदे इस बाइक के लाग जाएगा। किसे दिन के तो हौद में पड़ेगा कि बाइक ने अपने ऊपर गेरेगा, और फिर खवाओगा हमने डांट, दो चार सुना देंगे ये। फिर शाम का टाइम हो गया था भाई, मैं खवा रही थी इसने खाणा, और यो लाग रहा था गैल गैल अपनी किताब पढ़ण। बीच में कदे गाड़ी घोड़ा दिखाओ था, कदे गा, कदे तोता, कदे मोर, ये लाग रहा था दिखाण। फिर मैं इसने बुलवाण की कोशिश करूँ थी, मका माँ बोल दे, माँ। माँ नहीं बोलेगा, पर आप नू देखो मैं माँ कहूँ, यो के बोलेगा। शिवानी बोल, शिवानी बोल, कह दे माँ, कहिए, बोल, कह दे माँ। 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 कहिए माँ। माँ। कहिए। माँ। माँ कह दे, माँ। फिर इसने राखे भाई अपने ड्रामे कंटिन्यू। अब जहाँ जहाँ हम जाएंगे वही हमारे पीछे पीछे। फिर हो गई थी भाई सुबह, आरवी जा चुकी थी स्कूल में, मैं नहा धो के हो गई थी रेडी मंदिर जाने के लिए। शिवेन उठ के आ गया था, उसको दे दिया था दूध पीने के लिए। शिवेन के पास अभी कोई था नहीं, तो तब तक मैं कहा चलो चलते हैं अपने कार्यस्थल की ओर। वहाँ जाए बिना कुछ नहीं है, कुछ काम फ्री कर चुकी थी। अब इसके पापा की रोटी बना के और पैक करनी थी, तो मैं कहा पहले उसकी रोटी बना के धर दूँ। फिर भाई मंदिर ते आके रोटी मैंने और बाकी सब की बना दी थी। फिर हम मम्मी बेटियां ने बैठ के खाई रोटी, घिया की सब्जी और लस्सी। फिर हम दोनों मम्मी बेटियां ने भोजन कर लिया। भोजन करने के बाद फिर नहीं रुक्या करता पेट भरने के बाद, फिर इतनी जल्दी नीचे उतर के भाग गया है, खेलूँगा। फिर थोड़ी देर के लिए खेला ये बॉल से। पहले कल खेल रहा था अपनी बहन के साथ, फिर बॉल से खेला अपनी दादी के साथ। थोड़ी देर के लिए चला इसका ऐसे ही खेल अभ्यास, ऐसे ही भागता रहेगा, पता नहीं ये क्या तकनीक है इसकी। फिर भाई मैंने यो नहा धुवा के तैयार कर दिया था, इसका क्रीम तेल लगा दी थी अपनी क्रीम तेल ने, फिर यो मार देगा बगा बगा के ने, क्योंकि इसने नहाने के बाद होया करे सोना कि मैं लूँगा अब नींद, अभी मेरे को होना चार्ज ताकि मैं तुम्हें परेशान कर सकूँ। फिर भाई यो सो गया था। आजकल भाई इसके सोण का भी नया ही वो है, पहला तो सीधा सो जाया करता, इब न्यू सोवेगा, गोड्डा ने लेगा मोड़, पीछे ने लेगा ऊपर उठा और मूधा सोवेगा। फिर भाई 2:30 बज चुके थे, आरवी भी आ गई थी और यो भी उठ के आ गया था। और इसने आती ही आरवी के खेलना होया करे उसके साथ, इसते कहवे है अक आजा खेल, यो आगे आगे या पीछे पीछे। यो भाई इसके रबड़ शॉर्पनर ने कती नहीं छोड़ता, किसी दिन इसके मुंह में अटकवा के छोड़ देगी या।